भाई, काय दलाल दलाल कहत हस या? हमर आदमी हा जमीन के दलाली करथे। काय वो काय कथे, प्रॉपर्टी डीलर, तेला वहाँ दलाल दलाल कहत हस रे। चल। मयारू भौजी 2। मयारू भौजी 2। जो माँ बेटी हमेशा हर प्रोग्राम में साथ में रहती है। तो हम लोग प्लीज सामने आइए, हम आपका सम्मान कर रहे हैं। आई काय प्रॉपर्टी डीलर, प्रॉपर्टी डीलर कहत हस गा? हैं? हमर आदमी हा जमीन के दलाली करथे। आई वो का करथे वो? प्रॉपर्टी डीलर, हैं? एक चुम्मा दे दे, तोर होठ हवय रसदार, गोरी एक चुम्मा दे दे, गोरी मोला चुम्मा दे दे, गोरी मोला चुम्मा दे दे, तोर होठ हवय रसदार, तोर होठ हवय रसदार, गोरी मोला चुम्मा दे दे। कि छत्तीसगढ़ के कन्हार माटी, छत्तीसगढ़ के कन्हार माटी, अउ पिवरा रंग मटासी हे, गुरमटिहा। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आए हंव बंजारी मंदिर में होत हे संगवारी हो, मयारू भौजी 2 छत्तीसगढ़ी मूवी के ओपन मीटअप। तो ओपन मीटअप में संगवारी हो कौन कौन आथे, ओला आप मन ला दिखाता हूँ। तो वीडियो में शुरू से लास्ट तक बने रहो। और वीडियो अच्छा लगी तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब। चलो। तो मीटअप में पहुँचते ही संगवारी हो, देखो ममता दीदी ह स्वागत करत हवय। एक मिनट ना, फोटो। तो एती बर देखो संगवारी हो, कतना पब्लिक आए हवय यहाँ मीटअप में, देख सकत हव आप मन हा। तो एती देखो संगवारी हो, मोहन सुंदरानी दादाजी भी आ गे। अउ एती बर देखो संगवारी हो, जो ये पिक्चर में गाना गाए हे मयारू भौजी में सिंगर हे, वो भी आ गे, ओकर स्वागत करत हे। देखो गोल्डन सर भी आ गे हे, देखो एकर मन के स्वागत होत हे। तो एती देखो संगवारी हो, पहुंच गे छत्तीसगढ़ के वायरल लता साहू मैम हा, जेकर फूल हार से स्वागत होत हे संगवारी हो, देख सकत हव आप मन हा। दोनों झन पहुंच गे संगवारी हो, लता साहू मैडम अउ ओकर हस्बैंड, देख सकत हव आप मन हा। तो संगवारी हो, अब पहुंच गे संगवारी हो, देखो आस्था शर्मा मैम अउ ओकर साथ में हे, वो भी काम करे हवय मयारू भौजी 2 में। तो दोनों झन एक साथ पहुंच गे संगवारी हो मीटअप में, देख सकत हव आप मन हा। एक चुम्मा दे दे, तोर होठ हवय रसदार, गोरी एक चुम्मा दे दे। कि छत्तीसगढ़ के कन्हार माटी, छत्तीसगढ़ के कन्हार माटी, अउ पिवरा रंग मटासी हे, गुरमटिहा के मोटहा चौर, जेमा गजब मिठाथे बासी हे, अउ साग म जइसे जिमी कांदा, साग म जइसे जिमी कांदा, अउ अमसुरहा कढ़ी हे, अइसन हमर महतारी, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे। मैं जम्मो छत्तीसगढ़ के मोर माता, मोर बहिनी, मोर भाई, मोर सखा, मोर बंधु, युवा जनरेशन के लइका जी ला देवत हंव, काबर कि मोला मयारू भौजी 2 फिल्म में गाए के मौका दे हे, त प्रस्तुत हे गाना। जो माँ बेटी हमेशा हर प्रोग्राम में साथ में रहती हैं और बहुत अच्छा, और एक दूसरे को हाथ से खाना खिलाती है, कभी अपने हाथ से खुद। लता जी, बहुत बहुत स्वागत है आपका यहाँ पर। मैं चाहता हूँ कि आप सब मयारू भौजी जरूर देखें और इसके गीत संगीत को अधिक से अधिक शेयर करें। जय जय। सुनील भैया, मयारू भौजी 2 का आपने गाना गाया है, एक लाइन मयारू भौजी 1 का वो गाना जो सबके दिलों में बसा हुआ है, तैं बुला सुनील। छत्तीसगढ़ को मेरा दूसरा फैमिली और ये मेरा जो पूरा फैमिली इधर खड़े हैं मयारू भौजी 2 के, बस बहुत अच्छा लग रहा है। बिल्कुल फील ही नहीं हुआ, हम जितने दिन शूट किए, शूट के बीच में ऐसे बिल्कुल भी फील नहीं हुआ कि हम लोग सच में शूट कर रहे हैं। ऐसा फील हो रहा है कि मतलब हम डेली डेली में घर में जो काम कर रहे हैं वही सब चल रहा था। और इस सब के बीच में हमारे अंदर एक प्यारा सा बॉन्डिंग भी बन गया है। मतलब अभी मेरे पास मेरी ननद है, मेरे देवर जी हैं, मेरी जेठानी है, अच्छा देवरानी, सॉरी, देवरानी है और मेरी प्यारी लता भी है और उत्तम सर जी हैं, जिन्होंने एक पिता की तरह हाथ पकड़ के एक एक सीन को इतना अच्छे से, पहले तो मैं डायलॉग थोड़ा जी ला देवत हंव, काबर कि मोला मयारू भौजी 2 फिल्म में गाए के मौका दे हे, त प्रस्तुत हे गाना। का परेशान मैं गोठियाए, मैं ना मोहाए, भौजी मोर हो, मया के देवैया ये मयारू भौजी मोर हो, ममता देवैया ये मयारू भौजी मोर, मया के देवैया ये मयारू भौजी मोर हो, ममता देवैया ये मयारू भौजी मोर। धन्यवाद। छूटे मया दुलार वो, ये मयारू भौजी मोर। आगे आए तोरे बहार हो, ये मयारू भौजी मोर। आए ले तोरे मोर सुन्ना कुटिया, आए ले तोरे मोर सुन्ना कुटिया, लागे सरग कस धाम हो, ये मयारू भौजी मोर। भगवान की, बोलो सियावर रामचंद्र की, बोलो बंजारी वाली माता की। मयारू भौजी पहले भी थी, है और हमेशा मयारू भौजी रहेगी। ये मोहन सुंदरानी जी ने जो 25 साल पहले मयारू भौजी बनाई थी, आज 25 साल फिर बनाई, 25 साल बाद फिर बना रहे हैं। और आप दुआ करिए कि हर साल ऐसी मयारू भौजी बनते रहे। तो मयारू भौजी जो पहले थी, आपने मुझे देखा, आपका प्यार, दुलार, इतना आशीर्वाद मिला, आप मन के प्यार बहुत बहुत मिलिस और बहुत मयारू भौजी और पूरी टीम को आप लोगों ने प्रॉपर्टी डीलर, प्रॉपर्टी डीलर कहात हस गा, हैं? हमर आदमी हा जमीन के दलाली करथे। अई वो का कथे वो? प्रॉपर्टी डीलर, हैं? तेला दलाल कहात हस गा। तोला कहीं नहीं लगे, लाज नहीं लगे? बता भला, ताली बजा ना वो। भाई, जिनके पास है बोलने की अद्भुत कला है। सही बोले ना कि कचरा अउ बोदरा के जब शुरू होथे ना तो तो खतम नहीं होय। हाँ, खतम नहीं होय, फुल स्टॉप है ही नहीं है। तेकर सेती बोले ना, थोड़े शॉर्ट में बोले। सबले पहले आप सब झन ला जोहार, आप सब झन ला प्रणाम। और दो बार ताली चाहूं मैं, एक बार सबसे पहली हमर छत्तीसगढ़ के भीष्म पितामह, हमर छत्तीसगढ़ के आन, बान, शान और छत्तीसगढ़ संस्कृति ला जो सजो के रखे हे दादा मोहन सुंदरानी के लिए एक बार जोरदार ताली हो जाए। और दूसरा ताली चाहूं छत्तीसगढ़ के ऐसे डायरेक्टर जेन छोटे से कलाकार ला उठा के आसमान के अगर ऊंचाई में बिठाथे तो वो हे हमर बड़े भैया उत्तम तिवारी जी। उत्तम तिवारी जी के हर फिल्म, चाहे हर एल्बम, मैं अपन बारे में बताऊं, जब मैं बहुत छोटे रहे हूं तो सबसे पहला मैं काम करे हूं मैं उत्तम भैया के साथ, जोरन, टिकावन, बंधना, विक्रम बेताल और सबसे सुपर सुपरहिट एल्बम कोन कोन देखे हो, हाथ उठा के बताओ। रायपुर वाले भांटो दिलदार हवे ना, हमर बहिनी ले ज्यादा ओला प्यार हवे ना। और सबसे छत्तीसगढ़ के superhit film I love you film के डायरेक्टर हमर भैया उत्तम तिवारी जी। कहिथे संगवारी हो, कलाकार, डायरेक्टर, प्रोड्यूसर हर कोई होथे, लेकिन कुछ तकदीर और कुछ किस्मत लिखा के आथे, जेकर फिल्म ला सिर्फ नाम से ही लोग अपन दिल में रखथे और दिल में बसा के चलथे। वैसने 25 साल पहिली बने रहिस हे मयारू भौजी। कतका झन देखे हो, हाथ उठा के बताओ। भाई के कतका झन देखे हो? अब वो पाछू डहर वाले मन गा नहीं आ रहिस हे, तुहर जनम नहीं धरे हो का? 25 साल बाद, कोन कोन 25 साल पहिली जनम धर डरे हो? हमर बहिनी मन धरे हे गा। अब 25 साल के बाद वाले मन बताओ कतका झन? ठीक, ठीक, युवा। मयारू भौजी 2 में मयारू भौजी बने, कैसा लगा? बहुत ही अच्छा लग रहा है। कैसा लग रहा है? Thank you so much कि इतने बड़े किरदार के लिए मुझे मिला है। बस मैं ये चाहूँगी कि बहुत ही अच्छा मूवी बना है छत्तीसगढ़ में, पूरा पारिवारिक मूवी बना है और इसमें काम करके मुझे तो बहुत प्राउड फील हो रहा है। बस मैं यही चाहूँगी आप सब आइए 15 मई को और हम सबको ढेर सारा आशीर्वाद दीजिए, प्यार दीजिए और हमारा मूवी को ढेर सारा मया दुलार दीजिए। सर, ये आपका पहला पिक्चर है? हाँ। तो कैसा लग रहा है पहला पिक्चर? पहला पिक्चर करके बहुत अच्छा लग रहा है। सबने मुझे बहुत सपोर्ट किया, बहुत, मतलब, एकदम सेट में मेरा फर्स्ट टाइम था तो सबने मुझे बहुत सपोर्ट किया। हिरणमयी जी ने, आस्था ने, लता जी ने, मन कुरैशी भैया ने। विधि ने नहीं किया? विधि का ही पहला था ना। तो ये पिक्चर कब आ रहा है? पिक्चर 15 मई को आ रहा है, आप सभी आइए, अपना मया दुलार आशीर्वाद दीजिए। एक बार पिक्चर को सब झन बोलिए, मयारू भौजी। मयारू भौजी 2। मयारू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं चाहते हैं कि आप लोग ज़्यादा से ज़्यादा मूवी देखे बर आओ। हमारी पारिवारिक मूवी है। आप जम्मो झन ला पारिवारिक मूवी बहुत ज़्यादा पसंद आथे, तो आप लोग के आशीर्वाद दुलार बनाए रहो। 15 मई के पूरा कुछ आप लोग के लिए रिलीज करना चाहते हैं। मूवी के नाम एक बार बता दो मैं। मयारू भौजी 2। ये पिक्चर में आप मन के कॉमेडी के रोल है ना? बिल्कुल कॉमेडी के रोल है, कॉमेडी कलाकार हन। तो वैसे हम कलाकार हर किरदार निभाथन, लेकिन ये में भी हमर कचरा बोदरा के दोनों के जोड़ी ला फिर से रिपीट करे गे हे मयारू भौजी 2 में। तो आप ला फिर से वही कचरा बोदरा के हंसी मजाक वाले आप मन ला देखे ला मिलही। तो दीदी, जैसे मैं एक डायलॉग बोले हूँ, वो डायलॉग ला एक बार बोल दे। अच्छा, डायलॉग ला बोलबो, त ते पिक्चर देखे ल नहीं जास? नहीं, जाबो ना दीदी। पक्का? हाँ, अउ लेगबो ना अब्बड़ झन ला। का है, मोर सहेली मोला अक्सर ताना मारत रथे, मोर आदमी ह जमीन के दलाल रथे, त मोर सहेली मोला कथे, "अई तोर आदमी तो दलाल है, तोर आदमी दलाल है।" त मैं कथों, "अई काय दलाल दलाल कहत हस या? हमर आदमी ह जमीन के दलाली करथे, काय वो काय कथे प्रॉपर्टी डीलर, तेला वहाँ दलाल दलाल कहत हस रे।" Comedy scene. तो कब आने वाला है दीदी ये पिक्चर? 15 मई के ही छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में सुंदरानी प्रोडक्शन के तहत ये फिल्म आही और छत्तीसगढ़ के बहुत ही मल्टी टैलेंट कलाकार मन ये फिल्म में आप ला देखे ल मिलही। 25 साल बाद फिर से आथे मयारू भौजी 2, तो आप सब झन देखू, मया दुलार दू, छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में लगी। दीदी, एक बार जोर से बोल दो, मयारू भौजी 2, मयारू भौजी 2। मयारू भौजी 2। क्योंकि हम आज के डेट में हम जो भी आर्टिस्ट बने हैं, सिर्फ आप लोगों के आशीर्वाद के लिए, तो यही आशीर्वाद हमारे मूवी को दीजिए और आपकी इस नई मयारू भौजी को दीजिए। और हमारी मूवी, हमारी टीम बस आप सबके इंतजार में रहेंगे। अब प्लीज आइए 15 मई को और हम सबको आशीर्वाद दीजिए। मैं बस यहीं से मेरे सारे दर्शक प्यार, मया, दुलार बिल्कुल दीजिए। आइए सिनेमा घरों में देखिए। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मेरा भाई आज इतना बड़ा हो गया है कि इसकी मूवी आ रही है। हम सब पूरी फैमिली से बहुत प्राउड है कि इसने हमारी संस्कृति को एक कदम और आगे बढ़ाया है। 15 मई को इसकी पिक्चर रिलीज हो रही है। हम सब चाहते हैं कि आप सब सिनेमा घरों में आएं, प्यार। ये सभी लोग माता जी का आशीर्वाद, पूरी छत्तीसगढ़ की जनता का मया, दुलार, प्यार, स्नेह। और ये हो चुका है मयारू भौजी 2 पोस्टर लॉन्च। बहुत बढ़िया, जिसका हम इंतजार कर रहे थे, जिस घड़ी का था इंतजार, वो घड़ी।